Subscribe her Phone Mola channel. Press the bell icon for notification. पाकिस्तान की फार्मिंग की गल की जाए तो डेयरी फार्मिंग एक ऐसी कामयाब फार्मिंग है कि इनू असी कभी भी भुला नहीं सकते। हर काश्तकार चाहे उहदे कोल जमीन है या नहीं है, उहदे घर च डेली पैसे इकट्ठे करने वास्ते एक ATM मशीन लगी हुई है। फसलों तो 6 महीने बाद, 4 महीने बाद या साल बाद आउंदियां ने, लेकिन मझ गां तो दुध हासिल जिहड़ा करदे ने वो डेली 2 वक्त दुध आ जाता है। और ये सिर्फ और सिर्फ पैसे ही नहीं आते, बल्कि ये जोड़े फार्मर ने उन्होंने सेहत भी बेहतर होती है। असी ये चाहते हैं कि पाकिस्तान दे विच डेयरी फार्मिंग नू जदीद लाइनां ते लैके चलीए, जदीद तरीके नाल करिए और दुनिया भर से जी जिद्दत अपनाई गई है वो असी पाकिस्तान च अपनाईए। पाकिस्तान दे विच भी अलहमदुलिल्लाह गवर्नमेंट डिपार्टमेंट भी और वो लोग जेड़े शौक दे नाल जेड़े इनू कारोबार समझ के कर रहे हैं वो जिद्दत अपनाते जा रहे हैं। अज के हरियाली प्रोग्राम के असी डिस्कस करांगे कि साड़ी डेयरी फार्मिंग नू असी किवें जल्दी किन्नी घट कीमत ते और किवें समझ के असी मैकेनाइजेशन वाल शिफ्ट कर सकते हैं। मशीनरी का इस्तेमाल बाकायदा तौर पर डेयरी फार्मिंग के वास्ते बड़ा जरूरी है। जानवर सेहतमंद होएगा, जानवर अगर जख्मा तो दूर रहेगा, तकलीफ तो दूर रहेगा, तो गोश्त भी ज़्यादा देगा और दूध की पैदावार भी ज़्यादा देगा। और अज के इस प्रोग्राम की खूबसूरती ये भी है कि अज असी इस प्रोग्राम के इंटरव्यू करांगे कीनिया के एम्बेसडर साहब का भी, और पाकिस्तान की डेयरी फार्मिंग की इंडस्ट्रियलाइजेशन को समझने वास्ते वो तशरीफ लिया रहे हैं। गलबात करेंगे, उन्होंने को जानांगे असी कि कीनिया के वो डेयरी फार्मिंग की इंज कर रहे हैं और उत्थे दा फार्मर जिहड़ा वो की महसूस करता, उसके दे फार्मिंग नूं होर की कुछ जरूरी है। आओ चलने आ, गलबात करने आ माहरीन दे नाल और एम्बेसडर साहब दे नाल और पुछांगे उन्होंने उन्होंने देश दीयां गल्लां और कोई लभांगे इहो जिहा राह जिहड़ा दोवां मुल्कां दी कामयाब दोस्ती दी मिसाल बने और तरक्की दा राह भी लभे। नमरा, आप डायरेक्टर हैं इंडस्ट्रीज़ के मतलब लाइव स्टॉक वेटनरी से मुतल्लिका जो सॉल्यूशन प्रोवाइडर्स एक इंडस्ट्रीज़ है। आप बीइंग फीमेल मुझे समझ नहीं आती आप यहाँ क्या करती हैं और डेयरी से मुतल्लिका इंडस्ट्रीज़ में मैन्युफैक्चरिंग में आपका क्या रोल है? वेल आई गेस डेयरी सेक्शन जो है ये बेसिकली ओन ही फीमेल्स करती हैं। ये 90% ख़वातीन ही चलाती हैं, चाहे वो दूध निकालना हो, दूध का मक्खन बनाना हो, गोबर को जो हम लगाते हैं, जो भी हर किस्म के उनका चारा, उनकी खुराक का सारा कुछ ख़वातीन ही करती हैं। इसलिए आई गेस मैं इस फील्ड में आने की मेरी एक वजह भी यही थी कि पहली बात तो ये हमारा ख़ानदानी बिजनेस है, मेरे अब्बा मेरे दादा सब इस चीज़ में, मैंने भी इस चीज़ को इसीलिए कंटिन्यू किया। ये देखते हैं कि 90% ख़वातीन हमारा ये काम करती हैं। आप किसी भी गांव चले जाएं और इसके लिए जब मैं खुद, क्योंकि मैं कभी मुझे ट्रैवलिंग का शौक़ है, मैं इधर जाऊँ, मैं गाँव में जाऊँगी, इधर जाऊँगी, तो मैं उनको ये करते हुए देखती हूँ और वो कर रही हैं, सब कुछ कर रही हैं, लेकिन सिर्फ कुछ चीज़ों की कमी है। वो जब मैं देखती हूँ कि अगर उन चीज़ों को हम ओवरकम कर लें तो हमारा ये सेक्टर बहुत ऊपर जा सकता है। उसके लिए फिर मैं इस चीज़ में आई। मतलब अगर मैं जाती हूँ तो मैं जाके उनको देखती हूँ वो काम किस तरह कर रही हैं।
अगर वो दूध निकाल रही हैं तो उनको क्या परेशानियां फेस करनी पड़ रही हैं, कि वो क्या मसाइल हैं, कोई वैक्सीनेशन की जरूरत क्या। और फिर यहाँ आके हम ना कि सिर्फ उसको देखते हैं, उसको कंसिडर करते हैं, बल्कि कस्टमाइज चीज़ें उनको देखते हैं हर चीज़ के, क्या वो उनके बजट में है, क्या वो इजीली उसको इस्तेमाल कर सकती हैं, ये सब कुछ देखते हुए फिर हम उनके लिए चीज़ें बनाते हैं। और बना के सबसे पहले तो हम यहाँ पे खुद टेस्ट करते हैं, क्योंकि हमने फैक्ट्री भी उस एरिया में रखी है जहाँ पे हमें हर चीज़ बड़ी आराम से, गाय गोट ये सारा कुछ आराम से आपको इधर मिल जाता है, पास दूध वाले ये वो, वहाँ पे हम ट्राई करते हैं, इसका एक्सपेरिमेंट करते हैं। और उसके बाद ना कि सिर्फ हम इस तरह करके बेचते हैं, बल्कि गाँव में जाके प्रैक्टिकली औरतों को पहले डेमोन्स्ट्रेट करते हैं, उनको सिखाते हैं, उनको बताते हैं, और उसके बाद उनको करके दिखाते हैं कि क्या ये वो उनसे कर सकते। जब हमें पता है कि वो कर सकती हैं, फिर हम आगे चलते हैं। ये चीज़ इसलिए मैं इस चीज़ में ज़्यादा है कि औरतों का काम है, औरतों को करना चाहिए। सिर्फ अगर हम थोड़ा सा मोटिवेट करें, इनकरेज करें इस चीज़ को, तो ये चीज़ बहुत आगे जा सकती है। पंजाब का डेयरी डिवेलपमेंट सैक्टर अलहमदुलिल्लाह सही तयन वल सफ़र कर रहा है। और ये एक बड़ी अच्छी गल है कि सानू अज समझ लग गई है कि असी फी जानवर दुध की पैदावार वधानी किस तरह, और सानू किहड़ी वो जदीद टैक्नोलॉजी अपनानी पेगी कि जिदों असी अपना के अपने जानवरों तो बेहतरीन रिटर्न लै सकते हैं। मेरे नाल खड़े ने डॉक्टर मुजम्मल हुसैन शाह साहब, सीनियर वेटनेरियन ने, और इन्हां दीयां खिदमात पाकिस्तान की डेयरी डिवेलपमेंट के हवाले नाल बड़ियां अहम ने। डॉक्टर साहब ये फरमाओ कि मशीनरी की अडाप्टेशन, ठीक है, डेयरी सैक्टर की डिवेलपमेंट वास्ते किन्ना फेजेस दे विच जरूरी है, और क्या प्रीवियसली ये चीज़ां नहीं सन? सब तो पहली गल है कि साड़ी डेयरी फार्मिंग जी है, अगर असी पिछे मुड़ के देखिए 5-7 साल पहले, तो इंतहाई एक कदीम तरीके दे नाल चल रही सी। कुछ अर्सा तो पहले असी देखा है कि साड़ी डेयरी इंडस्ट्री दे विच ना सिर्फ साढ़े लोकल जानवरों के नाल नाल इंपोर्टेड एनीमल्स आए, बल्कि उहदे नाल नाल असी ये भी देखा है कि उन्हां दे आउण दे नाल साड़ी जरूरियात दे विच बहुत सारी चीज़ों की जरूरत मजीद महसूस की गई, जिन्हां दे विचों एक चीज़ जिहदे मतलब तुसी इरशाद फरमाया वो है मैकनाइजेशन ऑफ द डेयरी इंडस्ट्री। सच्ची गल ये वे कि अगर असी देखिए डेयरी इंडस्ट्री नूं, तो डेयरी इंडस्ट्री जब तक मैकनाइज नहीं होएगी, डेयरी इंडस्ट्री का कंसैप्ट जिहड़ा अज की जदीद दुनिया दे विच है वो पूरा ही नहीं होंदा। अज तक अगर असी प्रोग्राम देखिए इहदे विच भी जनाब मोहतरम बैरिस्टर साहब जिहड़े कीनिया तशरीफ लियाए थे, उन्होंने गुफ्तगू की, उन्होंने बाकायदा साड़ी डेयरी इंडस्ट्री दे विच मैकनाइजेशन के रोल नूं ना सिर्फ एप्रीशिएट किया, बल्कि उन्होंने बरमला चीज़ का इजहार भी किया कि कीनिया दे विच असी चाहांगे कि पाकिस्तान के सक्सैसफुल मॉडल नूं असी उत्थे कॉपी करने की कोशिश करिए और ये तो भरपूर फायदा उठाइए। डेयरी मैकनाइजेशन सिर्फ ये नहीं होंदा कि सिर्फ इक्विपमेंट्स होण, उन्हां दी हाउसिंग तो लैके, यानी जिस जगह ते जानवर नूं रखना हो, उन्हां नूं जिहड़ा तुसीं खाना देना हो, खुराक, उहदा स्टोरेज, उहदी दूसरी सारी फैसिलिटीज़, इस तो अलावा उन्हां दी वैक्सीनेशन, उन्हां दी ट्रीटमेंट, फिर ये जरूरी हो जाता है कि असी मशीनों का इस्तेमाल करिए। मशीनों के इस्तेमाल दे नाल ना सिर्फ साडा वक्त बचता है, बल्कि ये देखने च आया तरक्की याफ्ता मुल्कों भी, साडे मुल्क भी, कि जानवरों की जिहड़ी रोज़ाना की पैदावार है दुध की शक्ल वो भी बहुत बेहतर हो जाती है। प्लस उन्होंने अगे जिहड़े आने वाले बच्चे होंदे ने उन्होंने सेहत बहुत बेहतर होंदी है। गर्ज है कि असी हर तरह के नाल मजीद उहदा फ़ायदा लै सकने, जानवरों की पैदावार बेहतर कर सकने अगर असी मशीनों का इस्तेमाल करिए। पाकिस्तान के डेयरी फार्मर्स नूं बाकायदा तौर पर जदीद डेयरी फार्मिंग सिखाना कोई आसान काम नहीं सी। उन्हों का एतमाद बिन करना,
ਉਹਨਾਂ ਦੇ ਜਾਨਵਰਾਂ ਨੂੰ ਜਾ ਕੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਤਬਦੀਲੀ ਵੇਖਣਾ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਤਬੀਅਤ ਨੂੰ ਆਬਜ਼ਰਵ ਕਰਨਾ, ਔਰ ਕਿਸੇ ਵੀ ਟੂਲ ਦੀ ਐਪਲੀਕੇਸ਼ਨ, ਕਿਸੇ ਵੀ ਇਕਵਿਪਮੈਂਟ ਨੂੰ ਜਦੋਂ ਐਪਲੀਕੇਸ਼ਨ ਕਰਦੇ ਨੇ, ਡੈਮੋਸਟ੍ਰੇਟ ਜਾ ਕੇ ਕਰਦੇ ਨੇ ਤੇ ਬਕਾਇਦਾ ਬਿਹੇਵੀਅਰਸ ਸਟੱਡੀ ਕੀਤੇ ਨੇ। ਤਲਤ ਜ਼ਮੀਨ ਅਹਿਮਦ ਸਾਹਿਬ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛਣਾ, ਤਲਤ ਸਾਹਿਬ ਇੱਕ ਤੇ ਫਰਮਾਓ ਕਿ ਇਹ ਜਨਾਬ ਦਾ ਜਨੂਨ, ਪੈਸ਼ਨ, ਸ਼ੌਕ ਡੇਰੀ ਫਾਰਮਿੰਗ ਦੇ ਵਾਸਤੇ ਕੌਮੀ ਖਿਦਮਤ ਹੈ ਹੀ ਹੈ, ਲੇਕਿਨ क्या ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਐਕਸਪੋਰਟ ਵਧਾਉਣ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪੋਟੈਂਸ਼ੀਅਲ ਹੈ? ਅਸੀਂ ਵੈਟਰਨਰੀ ਜਾਨਵਰਾਂ ਦੇ ਪੁਰਜ਼ੇ ਬਣਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਉਹਦੇ 'ਚ ਦੋ ਤਿੰਨ ਚੀਜ਼ਾਂ ਨੇ ਕਿ ਅਗਰ ਫਾਰਮਰ ਪੁਰਾਣੇ ਤੇ ਜਾਈਏ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਟ੍ਰੈਡੀਸ਼ਨਲ ਫਾਰਮਰ ਤੁਹਾਡਾ ਚੱਲ ਰਿਹਾ ਮੁਖਤਲਿਫ ਚੀਜ਼ਾਂ ਦੇ ਨਾਲ ਪੁਰਾਣੇ ਦੌਰ ਤੇ ਉਹਨੂੰ ਜਿੰਨੀ ਦੇਰ ਤੱਕ ਮੈਕਨਾਈਜ਼ ਕਰਕੇ ਤੇ ਨਵੇਂ ਸਾਇੰਟੀਫਿਕ ਬੁਨਿਆਦਾਂ ਤੇ ਨਹੀਂ ਆਏਦਾ, ਉਹ ਦੁੱਧ ਦੀ ਜ਼ਿਆਦਾ ਪੈਦਾਵਾਰ ਹਾਸਲ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ। ਉਹਦੇ 'ਚ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਪ੍ਰੋਬਲਮਸ ਹੁੰਦੀਆਂ ਹੋ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਉਹਦੇ ਲਈ ਅਸੀਂ ਮੁਖਤਲਿਫ ਸੈਮੀਨਾਰ ਕਰਨੇ ਆ, ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਜਾ ਕੇ ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਦੱਸਨੇ ਆ ਕਿ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਨੇ ਤੇ ਉਹ ਮੁਸਤਫੀਦ ਹੋ ਰਹੇ ਨੇ। ਬੜਾ ਅੱਛਾ ਇੰਪੈਕਟ ਦਾ ਜਾ ਰਿਹਾ, ਤੁਹਾਡੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਜਾ ਰਿਹਾ ਤੇ ਕੁਝ ਵੈਸੇ ਵੀ ਜਾ ਰਿਹਾ, ਦੋਨੋਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੇ ਸਾਡੀਆਂ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਹਿਸਟਰੀ 'ਚ ਅੱਜ ਵੀ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਨਾਲਕਾ ਜਿਹਾ ਲੈ ਕੇ ਤੇ ਉਹ ਗਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਕੇ ਤੇ ਉਹਨੂੰ ਪਾਉਂਦੇ ਨੇ, ਤਿੰਨ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ ਮੱਝ ਨੂੰ ਫੜਦੇ ਨੇ, ਦਰਖਤ ਨਾਲ ਬੰਨ੍ਹਦੇ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹਦੇ 'ਚ ਬਾਅਦ ਦਫਾ ਖੁਰਾਕ ਨਾਲੀ ਵਾਲੀ 'ਚ ਚਲੇ ਜਾਂਦਾ, ਦੂਸਰੀ ਸਾਂਸ ਵਾਲੀ, ਤੇ ਜਾਨਵਰ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹ ਮਰ ਜਾਂਦਾ ਬਹੁਤ। ਉਹਦੇ ਲਈ ਅਸੀਂ ਇਹ ਦੇਖੋ ਇੱਕ ਪੁਰਜ਼ਾ ਬਣਾਇਆ, ਡਰੈਂਚਿੰਗ ਗਨ ਨੇ, ਜਿਹੜਾ ਇਸਤੇਮਾਲ ਬੜਾ ਈਜ਼ੀ। ਇਹਦੇ ਨਾਲ ਜ਼ਰੀਏ ਉਹੀ ਤੇਲ ਜਾਂ ਦਵਾਈ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਭਰਨੀ ਆਰਾਮ ਨਾਲ ਭਰੀ, ਉਹਦੇ ਮੂੰਹ 'ਚ ਰੱਖੀ ਤੇ ਪ੍ਰੈਸ ਕਰ ਦਿੱਤੀ, ਦਬਾ ਦਿੱਤੀ, ਉਹਦੇ ਮੂੰਹ 'ਚ ਚੀਜ਼ਾਂ ਹੋਰ ਬਣਾ ਰਹੇ ਹਾਂ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਜਾਨਵਰਾਂ ਦੀ ਬਿਹਤਰੀ ਲਈ। ਇਹ ਡਰੈਂਚਿੰਗ ਗਨਸ ਨੇ ਮੁਖਤਲਿਫ ਸਾਈਜ਼ਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨੇ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਉਹ ਫਾਰਮਰ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਦਵਾਈ ਪਿਲਾਉਣ ਵਾਸਤੇ, ਤੇਲ ਪਿਲਾਉਣ ਵਾਸਤੇ। ਸਾਡੇ ਫੈਕਟਰੀ ਦੀ ਜਿਹੜੀ R&D ਹੈ ਉਹਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਕਿ ਸਸਤੀ ਬਣਾਈ ਜਾਏ ਤਾਂ ਕਿ ਹਰ ਫਾਰਮਰ ਦੀ ਪਹੁੰਚ 'ਚ ਆ ਸਕੇ। ਸਾਡਾ ਮੇਨ ਇਹਦਾ ਕੰਮ ਹੈ ਕਿ ਸਸਤੀ ਕਰਕੇ ਤੇ ਆਪਣੇ ਮੁੱਲ ਰਹੇ ਹਾਂ। ਇਹਦੇ ਨਾਲ ਇਹ ਵੀ ਕਿ ਉਹ ਦੁੱਧ ਦੀ ਚੁਆਈ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਸਲੇ ਆਮ ਕਨਸੈਪਟ ਹੈ ਕਿ ਕੱਟੇ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਕੱਟੇ ਦੁੱਧ ਪੀ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਉਹਦੇ ਲਈ ਇਹ ਬੋਤਲਾਂ ਬਣਾਈਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ। ਤੁਸੀਂ ਕੱਟੇ ਨੂੰ ਅਗਰ 1 ਲੀਟਰ ਪਿਲਾਣਾ, 2 ਲੀਟਰ ਪਿਲਾਣਾ, ਜੋ ਅੱਜ ਡਾਕਟਰ ਤੁਹਾਨੂੰ ਕਵੇ ਉਹਦੀ ਗੱਲ ਮੰਨ ਲਵੋ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੁੱਧ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਕੇ ਤੇ ਉਹਨੂੰ ਪਿਲਾਓ ਤੇ ਉਹ ਕੱਟੇ ਦੀ ਵੀ ਸਿਹਤ ਜ਼ਿਆਦਾ ਅੱਛੀ ਹੋ ਜਾਵੇਗੀ। ਵਰਨਾ ਆਮ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹਨੂੰ ਅਸਲ ਕੀ ਪਤਾ, ਤੁਸੀਂ ਦੁੱਧ ਦੀ ਚੁਆਈ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੱਟਾ ਉੱਤੇ ਛੱਡ ਦਿੰਦੇ ਹੋ, ਉਹਦੇ 'ਚ ਉਹਨੂੰ ਦੁੱਧ ਕਿੰਨਾ, ਅੱਧਾ ਲੀਟਰ ਹੈ, ਲੀਟਰ ਹੈ, 2 ਲੀਟਰ ਹੈ, ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਅੰਦਾਜ਼ਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਉਹ ਕੱਟੇ ਨੇ ਚੁੰਗਣਾ, ਜਿੰਨਾ ਪੀ ਗਿਆ। ਇਹਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਪਰ ਡੇ ਕੈਲਕੂਲੇਸ਼ਨ ਕਰਕੇ ਤੇ ਪਰ ਡੇ ਉਹਦੇ ਕੋਲੋਂ ਉਹਦੀ ਬੜੋਤਰੀ ਲੈ ਸਕਦੇ ਹੋ। ਬਾਕੀ ਜਿਹੜਾ ਇਸ ਵੇਲੇ ਪੰਜਾਬ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦਾ ਫੋਕਸ ਹੈ ਦੁੱਧ ਮੀਟ ਦੇ ਉੱਤੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਫੋਕਸ ਹੈ। ਉਹਦੇ ਲਈ ਛੋਟੇ ਪੈਮਾਨੇ ਤੇ ਜਿਹੜੇ ਵੱਡੇ ਡੇਅਰੀ ਫਾਰਮਰਸ ਨੇ ਉਹਨਾਂ ਲਈ ਅਸੀਂ ਇਹ ਮਸ਼ੀਨਾਂ ਮੰਗਵਾਈਆਂ ਨੇ, ਦੁੱਧ ਦੀਆਂ, ਮਿਲਕ ਮੀਟਰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਜਿਹੜੀ ਟੈਸਟ ਵੀ ਕਰਦੀ ਗਵਰਨਮੈਂਟ ਪਈ ਆਪਣੇ ਤੌਰ ਤੇ, ਉਹ ਇਹਨਾਂ ਮੀਟਰਾਂ ਨਾਲ ਕਰ ਰਹੀ ਹੈ। ਇਹਦੇ ਦੁੱਧ ਤੁਸੀਂ ਥੋੜਾ ਜਿਹਾ 20 ਮਿਲੀਮੀਟਰ ਪਾ ਕੇ ਤੇ ਉਹ ਬਿਲਕੁਲ ਚੈੱਕ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਮਿਲਾਵਟ ਵਾਲਾ ਹੈ ਕਿ ਦੁੱਧ ਖਾਲਸ ਹੈ। ਇਹ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ, ਕਿਉਂਕਿ ਇਸ ਵੇਲੇ ਮਾਰਕੀਟ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰਾ 2 ਨੰਬਰ ਦੁੱਧ ਜਿਹਨੂੰ ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਬਨਾਵਟੀ ਜਾਂ ਉਹ ਕੈਮੀਕਲ ਦਾ ਬਣਿਆ ਦਾ ਉਹ ਆ ਰਿਹਾ ਵੇ। ਇਸ ਚੀਜ਼ ਤੋਂ ਉਹ ਪਤਾ ਚੱਲ ਜਾਂਦਾ, ਲੇਕਿਨ ਇਹ ਵੱਡੇ ਡੇਅਰੀ ਫਾਰਮ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ। ਛੋਟੇ ਪੈਮਾਨੇ ਤੇ ਹੋਰ ਬੇਸ਼ੁਮਾਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਪੁਰਜ਼ੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ ਬਣਾ ਰਹੇ ਹਾਂ ਤੇ ਆਪਣੇ ਫਾਰਮਰ ਦੀ ਸਹੂਲਤ ਲਈ ਅਸੀਂ ਦੇ ਰਹੇ ਹਾਂ। ਪ੍ਰਾਈਸ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੀ ਆਉਂਦੀ ਹੈ ਕਿ ਪ੍ਰਾਈਸ ਘੱਟ ਤੋਂ ਘੱਟ ਰੱਖੀ ਜਾਵੇ। ਫਿਰ ਜਿਸ ਵੇਲੇ ਤੁਸੀਂ ਸਾਇੰਟੀਫਿਕ ਚੀਜ਼ਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਆਉਂਦੇ ਹੋ, ਮੈਕੈਨਿਜ਼ਮ ਸਿਸਟਮ ਦੇ ਉੱਤੇ ਆਉਂਦੇ ਹੋ, ਤੇ ਉਹੀ ਜਾਨਵਰ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਆਮ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੈਂ ਨਾਲਕੇ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ ਸੀ, ਉਹ ਤੁਸੀਂ ਪਕੜਦੇ ਹੋ ਤੇ ਉਹ ਗੰਦਾ, ਡਸਟ ਲੱਗੀ ਦੀ, ਮਿੱਟੀ ਲੱਗੀ ਦੀ ਕੋਈ ਤੁਸੀਂ ਪਿਲਾ ਦਿੰਦੇ ਹੋ ਤੇ ਸਾਰੇ ਜਰਮਸ ਉਹਦੇ ਨਾਲ ਉਹ ਅੰਦਰ ਉਹਨੇ ਪੀ ਲੈਣਾ। ਇਹਨਾਂ ਪੁਰਜ਼ਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਇਹ ਫਾਇਦਾ ਕਿ ਇਹਨੂੰ ਤੁਸੀਂ ਧੋ ਕੇ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਨਾ, ਜਰਮਸ ਫ੍ਰੀ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ ਤੇ ਜਾਨਵਰ ਦੀ ਸਿਹਤ ਵੀ ਅੱਛੀ ਹੁੰਦੀ। ਆਮ ਤੁਹਾਡੀ ਚੁਆਈ ਦੇ ਉੱਤੇ ਖਾਸ ਕਰ ਅਸੀਂ ਮੱਝਾਂ ਗਾਵਾਂ ਦੀ ਜਦੋਂ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਤੇ ਚੁਆਈ ਦੇ ਮਸਲੇ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਤੇ ਚੁਆਈ ਦੇ ਮਸਲੇ ਤੇ ਥਣ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਸ ਵੇਲੇ ਵੀ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆਏਗੀ, ਆਮ ਹਾਲਾਤ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਤੁਸੀਂ ਉਹੀ ਦੁੱਧ ਪਾਣੀ ਨੂੰ ਮਾਰਦੇ ਹੋ ਤੇ ਪਾਣੀ ਪਤਾ ਨਹੀਂ ਉਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ, ਉਦੋਂ ਬਾਅਦ ਤੁਸੀਂ ਚੁਆਈ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੰਦੇ ਹੋ, ਇਹ ਵੀ ਗਲਤ ਹੈ। ਅਸੀਂ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਬਾਹਰ ਹੁਣ ਜਰਮਨੀ ਤੋਂ ਮੰਗਾਏ ਨੇ ਕੈਮੀਕਲ, ਤੁਸੀਂ ਉਹ ਜਾਨਵਰ ਨੂੰ ਚੁਆਈ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਗਰ ਉਹ ਡਿਪ ਕਰ ਦਿਓ, ਟੀ ਡਿਪ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਸਸਤੀ ਜਿਹੀ ਬਹੁਤ ਸਸਤੀ ਅਸੀਂ ਬਣਾਈ ਤਾਂ ਕਿ ਹਰ ਫਾਰਮਰ ਉਹਨੂੰ ਈਜ਼ੀਲੀ ਲੈ ਸਕੇ। ਉਹਦੇ ਨਾਲ ਲੈ ਵੇ ਕਿ ਉਹ ਜਾਨਵਰ ਦੇ ਥਣ ਦੇ ਉੱਤੇ ਇੱਕ ਲੇਅਰ ਜੀ ਲੱਗ ਜਾਂਦੀ ਹੈ, 15 ਮਿੰਟ ਤੱਕ ਇੱਕ ਦਾ ਟਾਈਮ ਹੈ, ਤਕਰੀਬਨ 15 ਮਿੰਟ ਦਾ, ਜਿਹਦੇ 'ਚ ਬੈਕਟੀਰੀਆ ਨੇ ਉਹਦੇ ਅੰਦਰ ਜਿਹੜਾ ਉਹ ਟਰੈਵਲ ਕਰਨਾ ਹੁੰਦਾ। ਜਦੋਂ ਉੱਤੇ ਲੇਅਰ ਆ ਜਾਏ ਤੇ ਬੈਕਟੀਰੀਆ ਟਰੈਵਲ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਤੁਹਾਡੇ ਥਣ ਬਚ ਗਏ। ਥਣ ਬਚ ਗਏ ਤਾਂ ਮਤਲਬ ਹੈ ਮੱਝ ਬਚ ਗਈ, ਗਾਂ ਬਚ ਗਈ। ਜਦੋਂ ਦੋਵੇਂ ਚੀਜ਼ਾਂ ਬਚ ਗਈਆਂ ਤੇ ਜਿੰਨੇ ਵੀ ਸਾਡੇ ਫਾਰਮਰ, ਦੇਖੋ ਸਾਡੇ ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਔਰਤਾਂ ਜ਼ਿਆਦਾ ਕੰਮ ਕਰਦੀਆਂ ਨੇ ਤੇ ਉਹ ਔਰਤਾਂ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਅਗਰ ਉਹ ਲਗਾ ਦਿੰਦੀਆਂ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗਾਂ ਬਚ ਜਾਂਦੀ, ਮੱਝ ਬਚ ਜਾਂਦੀ, ਤਾਂ ਉਹਦਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਾਇਦਾ ਹੈ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਗੋਸ਼ਤ ਦੀ ਪੈਦਾਵਾਰ ਵਧਾਉਣ ਵਾਸਤੇ ਕੱਟੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹਦੇ ਲਈ ਗਵਰਨਮੈਂਟ ਨੇ ਕਾਫੀ ਫੈਸਿਲਿਟੀ ਦਿੱਤੀ ਦੀ, ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਮਿਲ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਅਮਲ ਕਰੋ। ਉਹਨਾਂ ਲਈ ਵੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਪੁਰਜ਼ੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰੋ ਤਾਂ ਉਹਦਾ ਫਾਇਦਾ ਹੀ ਫਾਇਦਾ ਹੈ।
ਆਮ ਅਗਰ ਟ੍ਰੈਡੀਸ਼ਨਲ ਪਹਿਲੇ ਤਰੀਕੇ ਤੇ ਜਾਓ ਤੇ ਫਿਰ ਉਹਦੇ ਨਾਲ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੁੰਦੀ, ਦੁੱਧ ਵਧਾਉਂਦੇ ਨਹੀਂ, ਫਿਰ ਅਗਰ ਕੱਟੇ ਤੇ ਜਾਓ ਤੇ ਗੋਸ਼ਤ ਦੀ ਪੈਦਾਵਾਰ ਨਹੀਂ ਵਧਾਉਂਦੇ। ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਸਾਇੰਟੀਫਿਕ ਤੇ ਆਓ ਤੇ ਉਹ ਪਰ ਡੇ ਉਹਦਾ ਨਹੀਂ ਰੱਖਿਆ ਦਾ ਕਿ ਇੰਨੇ ਕੇਜੀ ਗੋਸ਼ਤ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਨਕਰੀਜ਼ ਕਰੇਦਾ ਵਧਾਏਦਾ, ਤੇ ਉਹਦੇ ਤੇ ਅਗਰ ਕਰਨ ਦੇ ਤੇ ਜ਼ਿਆਦਾ ਫਾਇਦਾ। We welcome you in Lahore. इज्जत माब असी लाहौर लाइफ स्टॉक और डेयरी सेक्टर और बिलखसूस इंडस्ट्रीयल विजिट ते तुहानू खुश आमदेद कहने आ और जानना चाहांगे कि कीनिया दे विच ज़राअत और लाइफ स्टॉक दे नाल मुंसलिक काश्तकार की कर रहे ने और तुहाडे मुल्क दी फूड सिक्योरिटी दी की तफसीलात ने। Okay, thank you very much, Said Mughal. कीनिया ਦੀ ਜ਼ਰਾਅਤ ਤੇ ਫੂਡ ਸਿਕਿਉਰਿਟੀ ਦੇ ਬਾਰੇ ਪੁੱਛਣ ਦਾ ਸ਼ੁਕਰੀਆ। ਮੇਰਾ ਨਾਮ ਜੂਲੀਅਸ ਬਾਈ ਟਾਕ ਹੈ ਤੇ ਮੈਂ ਕੀਨੀਆ ਦਾ ਹਾਈ ਕਮਿਸ਼ਨਰ ਹਾਂ ਤੇ ਇਸਲਾਮਾਬਾਦ ਵਿੱਚ ਤਾਇਨਾਤ ਹਾਂ। ਮੈਂ ਲਾਹੌਰ ਲਾਈਵ ਸਟਾਕ ਇੰਡਸਟਰੀ ਦਾ ਸ਼ੁਕਰਗੁਜ਼ਾਰ ਹਾਂ ਤੇ ਮੈਂ ਇੱਥੇ ਵੇਖਿਆ ਹੈ ਕਿ ਲਾਈਵ ਸਟਾਕ ਤੇ ਪੋਲਟਰੀ ਦੇ ਕਿਹੜੇ ਆਲਾਤ ਬਣਾਏ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਮੈਂ ਪਾਕਿਸਤਾਨ ਤੇ ਕੀਨੀਆ ਦੀਆਂ ਕੰਪਨੀਆਂ ਦੇ ਦਰਮਿਆਨ ਰਾਬਤੇ ਵਧਾਉਣ ਦੇ ਮੌਕੇ ਵੇਖ ਰਿਹਾ ਹਾਂ। ਤੁਸੀਂ ਜਾਣਦੇ ਹੋ ਕਿ ਪਾਕਿਸਤਾਨ ਤੇ ਕੀਨੀਆ ਦੇ ਦਰਮਿਆਨ ਸਾਲ ਤੋਂ ਗਹਿਰੇ ਤਾਲੁਕਾਤ ਨੇ ਤੇ ਸਾਡੇ ਤਾਲੁਕਾਤ ਦੀ ਬੁਨਿਆਦ ਕਾਰੋਬਾਰ ਵੀ ਹੈ ਤੇ ਦੋਵਾਂ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਦਰਮਿਆਨ ਅਹਿਮ ਤਰੀਨ ਕਾਰੋਬਾਰ ਚਾय ਤੇ ਚਾਵਲ ਦੀ ਤਿਜਾਰਤ ਹੈ। चाय कीनिया तो पाकिस्तान ते चावल पाकिस्तान तो कीनिया जांदा है। मैं इत्थे आके बड़ी खुशी महसूस कर रहा वां ते तुहाडा अहम सवाल कीनिया दी फूड सिक्योरिटी बारे वे मैं दसना चाहना वां कि कीनिया दी मईशत पाकिस्तान वांगू ज़राअत नाल जुड़ी है ते साडा 20% GDP ज़राअत नाल है ते साडियां अहम फसलां विच चाय, कॉफी, मकई, कणक ते कपाह है। इस तो इलावा पाकिस्तान ते कीनिया दी बहुत सारियां चीज़ां इक्को जिहियां ने ਜਿਹੜੀਆਂ ਦੋਵਾਂ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਆਵਾਮ ਨੂੰ ਕਰੀਬ ਲਿਆ ਸਕਦੀਆਂ ਨੇ ਤੇ ਤਾਲੁਕਾਤ ਹੋਰ ਮਜ਼ਬੂਤ ਹੋ ਸਕਦੇ ਨੇ। ਕੀਨੀਆ ਵਿੱਚ ਜ਼ਰਾਅਤ ਛੋਟੇ ਵੱਡੇ ਫਾਰਮਾਂ ਦੀ ਸ਼ਕਲ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਘੱਟ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਪੋਲਟਰੀ, ਭੇਡ ਬੱਕਰੀਆਂ ਤੇ ਗਾਏ ਦੀ ਫਾਰਮਿੰਗ ਕਰਨੇ ਆ। ਸਾਡੇ ਕਿਸਾਨ ਜ਼ਮੀਨ ਘੱਟ ਹੋਣ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਮਲਟੀ ਸਟੋਰੀ ਬਿਲਡਿੰਗਸ ਬਣਾ ਕੇ ਡੇਰੀ ਫਾਰਮਿੰਗ ਕਰਦੇ ਨੇ ਤੇ ਰਿਵਾਇਤੀ ਤਰੀਕਿਆਂ ਦੀ ਨਿਸਬਤ ਇਹ ਲੋਕ ਜ਼ਿਆਦਾ ਅਮੀਰ ਨੇ। Thank you very much. इज्जत माब मैं थोड़ा बड़ा मशकूर हाँ कि तुसी साडी प्रोड्यूस साडियां प्रोडक्ट्स और बिलखसूस साडियां फसलात और चावल दे मुतल्लिक बड़ी तारीफ की थी। एक सादा जिहा सवाल पूछना चाहांगा कि साडे अम दे मुतल्लिक कीनिया दे दोस्त इनू किथे रेट करदे ने? Well, Pakistan just like Kenya also have कीनिया वांगू तुहाडे अंब बहुत मिठे ते खुशबूदार ने। मैं दसना चाहना वां कि पाकिस्तान दे अंब बहुत उम्दा ते बेहतरीन ने ਤੇ ਸਾਈਜ਼ ਦੇ ਲਿਹਾਜ਼ ਨਾਲ ਕੀਨੀਆ ਦੇ ਅੰਬ ਤੋਂ ਵੱਡੇ ਨੇ। ਪਾਕਿਸਤਾਨ ਦਾ ਮੌਸਮ ਅੰਬ ਲਈ ਬਿਹਤਰੀਨ ਹੈ ਤੇ ਲੋਕ ਵੀ ਬੜੀ ਮਿਹਨਤ ਕਰਦੇ ਨੇ। ਕੀਨੀਆ ਦੀਆਂ ਮੰਡੀਆਂ ਵਿੱਚ ਸਾਨੂੰ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਅੰਬ ਵੀ ਮਿਲਦੇ ਨੇ। Your Highness, you know where इज्जत माब काश्तकारी एक आसान काम नहीं। बाज़ औक़ात ऐसा भी होंदा है कि फसलात काश्त करदे होए आ ਜਿਹੜੀਆਂ ਕੀਮਤਾਂ ज़हन च काश्तकार रख के बैठा हुंदा है ਉਹ ਕੀਮਤਾਂ नहीं मिलदियां। पाकिस्तान ਦੇ ਵਿੱਚ ਐਸੀ ਸੂਰਤ ਹਾਲ ਨੂੰ ਨਿਪਟਣ ਵਾਸਤੇ ਐਸੀ ਸੂਰਤ ਹਾਲ ਤੋਂ ਬਚਣ ਵਾਸਤੇ ਕਾਸ਼ਤਕਾਰਾਂ ਨੂੰ ਸਬਸਿਡੀ ਦਿੱਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਕਿਆ ਤੁਹਾਡੇ ਕੀਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਕਾਸ਼ਤਕਾਰਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਸਬਸਿਡੀ ਦਿੰਦੇ ਹੋ? you know the key to successful farming ਜੀ ਹਾਂ, ਕੀਨੀਆ ਵਿੱਚ ਇੰਜ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ ਕੀਨੀਆ ਦੀ ਹਕੂਮਤ ਵੀ ਘੱਟ ਕੀਮਤ ਤੇ ਜ਼ਰਈ ਚੀਜ਼ਾਂ ਮਸਲਨ ਖਾਦ ਬੀਜ ਵਗੈਰਾ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਦਿੰਦੀ ਹੈ ਤਾਂ ਜੇ ਕਾਸ਼ਤਕਾਰ ਆਪਣੀ ਕਾਸ਼ਤਕਾਰੀ ਨੂੰ ਆਸਾਨੀ ਨਾਲ ਜਾਰੀ ਰੱਖ ਸਕਣ। यूरोप के दूजे तरक्की याफ्ता मुल्कों में काश्तकारी ज्यादा वड्डे पैमाने ते उन्हां दी पैदावार भी ज्यादा होंदी है, लेकिन साडे मुल्क च छोटे पैमाने ते काश्तकारी नाल लागत पूरी करना मुश्किल होंदा है। इसलिए काश्तकारां नूं सबसिडी दित्ती जांदी है। मुल्की सतह ते सब तो अहम ये गल होंदी है कि ग़िज़ाई तहफ़्फ़ुज़ नूं यकीनी बनाया जाना जरूरी होंदा है ते लिहाजा हुकूमत वालों ज़राअत नूं किसानां लई नफा बख्श कारोबार बनाउण लई ज़रई सबसिडी देना बहुत जरूरी होंदा है। एक बड़ा अहम मसला है कि तरक्की पजीर मुल्क अपने मुल्क दे ग़िज़ाई तहफ़्फ़ुज़ लई काश्तकारां दी हौसला अफजाई लई सबसिडी देंदे ने ते दूजे पासे काश्तकारां दी ख्वाहिश होंदी है कि ओह अपनी फसल दी ज्यादा कीमत वसूल करन ते सार्फिन लई कुव्वत खरीद दे अंदर रहना भी जरूरी होंदा है। अगर काश्तकार दी पैदावार दी कीमत घट भी लगे ते कम अज कम ओदा खर्चा घट करन लई सबसिडी बहुत जरूरी होंदी है।
Your Highness, a very special message for all. इज्जत माब तुसां पाकिस्तान दा दौरा कीता, साडे काश्तकार भाइयां नूं मिले, इंडस्ट्री दे वाबस्ता लोकां नाल मुलाकातां भी होईयां। मैं चाहांगा कि जनाब साडे इस इंडस्ट्री दे नाल वाबस्ता लोकां वास्ते कोई खुसूसी पैगाम। For agricultural community, I want to say agriculture is the bread basket of the country. मैं कहना पसंद करना वा कि ज़रात मुल्क की खुराक ਲਈ बहुत अहम है ते असी ज़रात तो बगैर कुछ भी नहीं कर सकते। मुल्क की तरक्की ਵਿੱਚ ज़रात ਦਾ ਕਿਰਦਾਰ ਇੱਕ ਇੰਜਨ ਵਾਂਗੂ ਹੈ। ਜਦੋਂ ਤੱਕ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਖਾਣ ਲਈ ਖੁਰਾਕ ਹੈ ਤੇ ਤੁਹਾਡੀਆਂ ਸਨਅਤਾਂ ਲਈ ਖਾਮ ਮਾਲ ਮੌਜੂਦ ਹੈ ਤੇ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਮੈਂ ਇਹ ਕਹਿਣਾ ਚਾਹਨਾ ਵਾਂ ਕਿ ਪਾਕਿਸਤਾਨ ਤੇ ਕੀਨੀਆ ਦੋਵੇਂ ਗ਼ਿਜ਼ਾਈ ਤੌਰ ਤੇ ਮਹਿਫੂਜ਼ ਮੁਲਕ ਨੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਫਿਰ ਸਿਹਤ, ਤਾਲੀਮ ਤੇ ਤਰੱਕੀ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਤੇ ਇਹਨਾਂ ਸਭ ਲਈ ਬੁਨਿਆਦੀ ਗੱਲ ਇਹੀ ਹੈ ਕਿ ਗ਼ਿਜ਼ਾਈ ਤਹਫੁਜ਼ ਦਾ ਯਕੀਨੀ ਹੋਣਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ। ਤੇ ਮੇਰੇ ਲਈ ਖੁਸ਼ੀ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਜ਼ਰਈ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਵੇਖ ਰਿਹਾ ਵਾਂ ਉਹ ਬਹੁਤ ਅਹਿਮ ਹੈ ਤੇ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਇਹ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਕੀਨੀਆ ਨੂੰ ਬਰਾਮਦ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਜਿਹਨੂੰ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਕੇ ਸਾਡੇ ਕਾਸ਼ਤਕਾਰ ਪੈਦਾਵਾਰ ਵਧਾ ਸਕਦੇ ਨੇ। ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਲੋਕ ਬਹੁਤ ਜ਼ਹੀਨ ਨੇ ਜਿਹੜੇ ਨਵੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਦੀ ਇਜਾਦਾਤ ਤੇ ਤਜਰਬੇ ਕਰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ। ਮੈਂ ਛੋਟੀ ਸਤਹ ਤੇ ਵੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਵੱਡੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਬਣਾਉਂਦਿਆਂ ਵੇਖਿਆ ਹੈ ਤੇ ਇਹ ਲੋਕ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਕਾਰੋਬਾਰ ਦੀ ਬੁਨਿਆਦ ਰੱਖ ਸਕਦੇ ਨੇ ਤੇ ਦੋਵੇਂ ਮੁਲਕ ਮਿਲ ਕੇ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨਾਲ ਕਾਰੋਬਾਰੀ ਰਾਬਤੇ ਵਧਾ ਕੇ ਹੋਰ ਤਰੱਕੀ ਕਰ ਸਕਦੇ ਨੇ। Thank you very much. Kenya, Pakistan, Zindabad.